أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले साण जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। الحمد لله رب العالمين तारीफ़ अल्लाह जे लाइ आहे जेको सारी काइनात जो रब आहे। الرحمن الرحيم बेहद मेहरबारो ऐं रहम कंदड़ आहे। مالك يوم الدين हिसाब किताब जे ॾींहं जो मालिक आहे। إياك نعبد وإياك نستعين असीं तुंहिंजी ई इबादत करियूं था ऐं तोखां ई मदद घुरूं था। اهدنا الصراط المستقيم असांखे सिधो रस्तो ॾेखार। صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين उन्हनि माण्हुनि वारो रस्तो जिन ते तो इनाम फरमायो, जिन ते न की को ॾमर कयल आहे ऐं न ई भटकी वियल आहिनि।